बतावा हो तिहवार में नती दुकान बोल कर देता समुद्र मछली के अरे सब तिहवार तू कर काटे ये बुढ़ पुरानी बहुत तिहवार का खाती मनाई दादा बताओ वो हमार लड़का कहत रहल कि माई एकदम जान जे के हमर जीव छछना तक खइला खाती के मगर का कहिए बेटा मनवा तो हमरो छछना तक खइला खाती बतावा कहत हमर लड़का के माई जान जे कि बड़ी चिरौरी करवा सब मुर्गा वाला तब जाके दुकान खोल के चोरी चुपे काट के देलो सा अपना डेरा तलो सा न के ही ने खा दो पैसा कमाए के ने खा सक खोज न दुकान बोल कर देतलो सा आज जाए तो आई बाकी तिहवारा में दो पैसा कम में देत रह सा ऐसन बात नहीं खे जाए तो बड़ी लेकिन हमार बेटा मेहनत कलो से दादा दौड़ के मसाला पीसल दौड़ के आगी धाराव दौड़ के होई कई हमन के माई बेटा खाई जा बाबुआ बाबुआ रे आओ सोनिया ले आओ जल्दी आओ आई गुनिया रुक जा आओ खाई जा मेहनत कइले बन जते बाप रे बाप खइला बिना मर जी 9 दिन आदमी ऐसे रहन चलता सब करे दिन का बात कर रही कार होनी से कार उल्टा बस के बा हमरा रे हमरा हो जा हम गमले में बैठ के कार प्लास्टिक मार के गमला में बैठ अरे मेरे गमले में लेके अपने खाएंगे बा कोई के खाइबे ना करी कोई त काहे थी करे के बा तो ना खाइबे हम ना लेबे हम कोई हल ना खाइ बाबू ले लेके हां तो चल ठीक है बाटे खो निकाल निकालो ना तू पहले पर के निकाल घर निकाल ले ना तू निकाल ना हम ले लेनी निकाल बाप रे बाप ये मेहरानू भी हो बड़का पुजड़ी भी कर तो साथे रह के चाहिए हमारा तो हमर मर्दा खाता तो हम खाई का हैं बे छोड़ा ना माई जब ये त का सोचे ना मैं तू मर जेबे नु तो हमरा खियला बिना मुआ दिहस नहीं तेरे पूजा पाठ करियसन बताओ तो पूजा पाठ में हम क दिन हम खोबा के रूपा से बाबू है करे थोरे दे गुड़ा दे पतो देना दे धर ना खा लो दे दे हम माने मातारी ना जानिए कि बेटा के का खाए तो बता ने के खाए के मैं बताओ माने इहे कहतै नमी माई तो खइहा जा मत आ उपासे रहिया जा ए ज्यादा गवार है से पढ़ल लिखल रहती सब ना जानती सब रहे दो मसाला दो मसाला पिए बे ना पियम ना सान हम जानते हैं पिए नहीं मसाला धर ये पूछला बे भैया ले खइहन हमें लेके पूछा ना दे खाओ छिपपटिया छो दे जा ना खाए अपन में खाइए 2 टाइम 3 टाइम नु हां धर रुक जानी तो जानते हैं तबो देखिए कैसे करी कैसे मेहरानू हमार देखिए ना ओकरा के पहले अरे करे ना ज्यादा जी करनु तो देखिए बाजबो करे बार मुंह पर तो कर तू पूजा हम रोकले बे तोरा के बाबू रसल दे ले अपना से बिन के खो अपन हमरो में रसावा दे खाई जाओ हमनी के हाथवा ना निकल लौरा सावा निकलबो कैसे कछ दी है ने तो कैसे दे इसे कके बढ़िया रे गम पतारी भाई भुंजरे रो सोई करे खइला इनु तो मिजाज मस्त हां त मसाला हमर बेटा पीसल स मसाला एकदम देखला इनु आकार कड़ा अपन से खाई जाओ रे बाबू जब हमनी के खाए के बता का तब का दूसरा के जता के मार करे भइल बड़ देवी देवता वाला देवी देवता जा पूजा एगो रहेला त ना चलो एक दिन 2 दिन आदमी मान एक दिन 2 दिन आदमी मान गुलन है 9 दिन ले ही तरे बाबू लेबे कौन लेबे ले को ना हाथ नाम खाइन फिर रे ले ले बाद में भर सक धती में ओ में ना धरा में धरा अपन में खा अरे कहां हम खाता ना बाबू आज के बाद में बीपी लो ना हो ना तू जब तक जियो हम टाइट रहबे तो ना तो समझ जो हमरा के जिए ना दियसन काजन कहां नामा नमी हो कि दशहरा हो तो छठ हो कि बता तो मैं देवी देवता कहलन का कि हम तू न खा ये कहलो ना बेलन कहे खातिन एगो पूजा पाठ आत्मा खातिन हो कले रो ना हियो धोई के कलम ना कलम ना तो का खुशिया जियो ना का करियो नहीं माने जाके कुछ ना करें जखा मोर्चा भी काम का बड़ा था बबू है हम सब ले का बोल हां लियो ले बोल है बा धर रानी मन सच्चा भी ठीक लगता धर सोना को बुझाता थे कि नौमी आज पूजा पाठ करे के बाटे वो सच्चा बताई जे भाई बेटा मिलके खाइबू रघुआ तो हमरा से बोली बात कर्जा निकाल के दूध दे रमा के जान दे रखियो खाली मुर्गा का पचौनी के दूध देबू खाली के अभी चालू हो जी बोल खाली खा रघुआ मार के हमरा के देख ली खा ले बेटा हमरा के देख ली तो तनी की तो का करी मोई रे हमरा नहीं खेला कहते सोच ली तो मोई खइला बिना सोच ली कि मैया हमरा का सवार हो गई बड़ी तारा पनु तो हमरो तो हमरो बा मन के बहुत बोलो तारू कि तार मैया सवार
सवार भइल बानी अच्छा मन काम कर के बोलतनी हां कही रहुआ बाबा सवार जो रहुआ तो के भैया के बस सोचे नहीं कि थी। जी कि घर में पतो होन के नहीं पूछे तो हमें आगे के कार्यक्रम सब करवाई तो रहुआ कुछ चाहे लगे तेरी गाय के को मां से नहीं दादा गाय गरु करे मुर्गा तो ना खालुस मुर्गा तू खालुस कि ना एगो मिलत रहे दादा मिलत आज रहे ना खुद दिन ना रहो सब के बनाते 9 दिन जा से करो सब पूजा पाठ 8 दिन हो गुनु खइला हैं का है हमनी के पास नहीं जीव जंतु हमनी के ना है जा हमनी के जान में कहते तो जीव जंतु हम मनुष्य हैं आदमी हैं अच्छा अच्छा बाबू उल्टा बोला गेल बनू तो बड़ी हंसी आते भी कपड़ा पर टन टन धरा दे टन टन धरा देबे तू खा ले तो माता जी सवार भइल न तू माता जी सवार भइल त मैं पतल उड़वा से देखा हां चल कब ले जाने के बाबू रउआ के कह देता नहीं रउआ जहां हमारा भीरी हमारा घर में रउआ आ गई त ना रउ कान का तोर घर है कहती हमार घर रे कहती हमार घर है हमारा भीरी जहां शॉट गई नीनू तब रउआ के देखम जैसा टमावा दूसरा के निकल जी तो निकल जी का जी है तोर बाबू कलम ले बानू लेके जा घर में आई रउआ हमारा भीरी शॉट के दिखाई आ हमारा से घर में ढुक के दिखाई आई आई अरे कौन बोलता नहीं खा ले जरूर कुछ एगो बात करी ये पूजा के बहाना लेके जान जो पूजा के बहाना लेके आई बहुते कुछ इतर में हर बोलत किया इना ले सरे के केरा तो सेब हो तो संतरा अनार हो काका खा ले जब झोटा धरम ना तब इनके पता चली ना धर ये बाकी बा अब धर तो बेकनी पता चली कनी हां छुछे में पिसवा खा ले तनी ना ले खा ले हम खा जो चलो हो जवन काम सास के करे के चाहिए पूजैया वाला माता दाई के पहाड़ा चलता तो सास ना करे नु काम हमनी के करत नहीं जा अपने बुझाता है माता रानी कहिया उ लोग के बुद्धि आई हमरा बुझाते नहीं के हई बताओ पूरी छाने के बाद बनावे के बटे तब हम आटा सानी हम चूल्हा जरियाई हम ही अब चढ़ाई चाहे दीदी जी चढ़ाई आ उ लोग के त लाला छाछा समाई हमनी के नु ए जगह पतो हो गेल बन जा दादी माई हमनी के बन जा ए जगह आगे के पुरानिया ना हमनी के बन जा दीदी पतो तो ही बन जा आगे के जने पुरानिया वाला उ है हमनी के उनकर सास बन जा आ हमनी के पतो हो भाई हमनी के मैं सास बन के आगे करत नहीं जाओ पतोहिया हमनी के आराम से बैठल भाई अपन खाताई बनावत देखत नहीं अभी देखनी कि नहीं देखनी हां कौन चीज मुर्गा ला के बना के दुनो माई बेटा खाता रह जा आही हो मैया पूजैया के दिनवा कम से कम ना खइले रहती आ तो ना छाइल बड़ी आ हम का ना छाइल बड़ी दीदी हमर मर्द होता का नाम कर मोच का मार ले लो देखो तो हमर घर में जदा हेल के हमर भी ठेक गइल ना मारे लू पटक के हो मरले बिना हुआ बड़ाई करम काहे ना तू मारे नु बहुत हमरा से पागल आके एकदम से हमरा के रखले बड़ा बाप रे अब जानी कि अब सुधर जे मर्द अब सुधर जे नब से नमी के दिन ना खयन इतना नाकी पानी एकदम से हमरा का पिया देले बड़न हां रवा मर्दे भैया जैसे करनी रवा बताई ना हमार जैसे कदम करे तो पटक के उनकर मोछ छील दे त का करी मर्दाना के हाथ दोनों हाथ धो के मार द के पटक के थोड़ा ज्यादा ऊपर नगनी के दोनों माई बेटा के रोज के डुगी डराना हां रुकी चौकी बेल लेके आ जल्दी से तेलवा वाली बता रुकी माता रानी सब देखता रे कनिया जानलू मैं माता रानी इंसाफ करी हां माता रानी सब देखता रे कहे के नहीं खे चौकी बेल ना रख हां ई बतावा हो हां ई बतावा हो आता ना ई डुगी डराना क के धइले बाई जा घर में की का कहे खातिर के ई बुढ़को कनी के का जानी कहिया बुद्धि में ठीक कहला कि हिंदू के बुढ़िया पागलाली दही बेली दही झूठ ना कहला पागला जाली सर न नोच नोच के पकावा छोटी छोटी करी हम पकावा तनी दे हमरा के जाए बूढ़ी हम जाना नीनू के सास के में सुख करी हन सास के सुख नहीं खे माने के लिखल जिंदगी में सास के सुख लिखल बा ना सास के सुख लिखल बाटे हां सास के सुख नहीं के लिखल उतना पकाए फिकर करू छोटी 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 कर देता नहीं तनी तो परथना उतना मत लगावा ढेर तो करिया हो जाई तेल बा परथना उतना लगाइबू तो तेल करिया हो जाई छोड़ हां बड़ बना देनी का आइयो बड़ बा ना ठीक बेटे ठीक है वो कहां गइली जी दीदी जी कहां बनी का जाने केने बनी दीदी जी चूल्हा जोरिया बतानी कहतनी कि जतनी चूल्हा जोरे तले तू आटा आटा सान के ली आवा जाय दा एक कनिया हम ता 209 जोर के माता रानी से गनी होरा करतनी कि हे माता रानी तो हमारा सास हमरा देवर के बुद्धि दी माता रानी काउ लोग के मती आ खेती में भई जी दीदी रहुए बताई रो सर कहत रह जा मर्द के लिया के कन्या नवमी में चल जा हम जइती तो कोनो के लफंगा संग ऐसे ही ना घुस के आ मुर्गा मछली बना के खइ देन त हमर गांव के सब का कहता सन हां ये कनिया भाई दलित चल जाई हो इज्जत में चल जी इज्जत बने इज्जत बात जाय दो गांव टोला है अपन है
इज्जत साफा न बिगड़ जाइए भगवान, का इज्जत रह जाइए बच्चिया। अरे माई रे माई, अथी कर हो गई। हाँ अथुया बनी तू बेला ना घुमावा धा धा है मई त लगा का तू छुनु करत अथुया बनी दीदी बखरिया ना। हां खिरिए पूर्ण माता जी के चढ़ेला अपन कसा पांच फिर से लिपल दिया बुतल नहीं के ना ना दिया नहीं के बुतल। हां दिया ना बुते के चाहिए, ना बुते दिया जरा दिया बा तब से बढ़ा दा पुड़िया के करा के है को ठीक बा एकदम छोट हो अच्छा रुकी कह देता नहीं कद जरा जी चुरावा उहु का बड़ी धीरे धीरे काम करे के आदत हो गइल बा, धीरे धीरे काम कर। दा हमरा के दम बेला तनी दा तू जाता देख के आ जाता देख के आ जा आई हो मैया जल्दी जल्दी बना के रख देता नहीं। ओ कराही गरम हो गइल बाटे, कबे आगे धरवनी है, इ लोग के आटे मारे में देरी हो जाता टे। छोटको हाँ दीदी अरे ले आओ, जब फिर पूजे का टाइम हो जाए पूड़ियो ना निकल पाई। ठीक बा। लेवा कराही चढ़ल बा एकदम। द बेलत रहू ओइ जे। हाँ दीदी का करी बेल कर लगन ना ए जे बोला बेला निकाला तनी। छोटी छोटी दीदी लोग बनावत रहो ना, हमरा से काम बड़ हो जाई तो ओसे का तन मने बड़े होई त का हो जाई, पूजा ही कनो बा के कौन दूसरा का बाटे के बा बतावा। अरे नीमी की डलिया पर बोले कोई लरिया, जागी मैया भइल बिनुसार। अरे नीमी के डलिया पर ले कोई लरिया, जागी मैया भइल बिनुसार। अरे पूजावा की थाली लेके खड़बा मैया, सेवा का करे ले इंतजार। ले आवा एगो छिपाई रखे के मजा लगा लेवा। मुंह तकिए तू तो ताके लू तो एकदम जीवे जर जाला, काम जितना करबू ना भटकवा ने नाक निकाल के लगबू देखे। ई ना के पूजा पाठ में फरहर रहे, ई कुल में मने ना लागेला। ओ कनिया थरी आवा जल्दी चलो। लाल लाल तो पूरी निकल गई, माता रानी के चढ़ा के अब तब सवेरे धरी रोटे में काहे घुमना के तक रही। हां तो बुद्धि में कहनिया के लेके बैठ नहीं के सब मैं हम तने नु के तू ही हमारा रामा जीवन जी, तू तो बढ़िया रह। चले एगो हम दीदी कितना निमन से काम करे नहीं जा कितना तू निमन से काहे से 10 बजे जौन भातारा पाइल बनू भातारा के पोस के जवान हम ही कइले हम चल माने नु बा आज जौन के लेके सुतेलू। चल आज ई कुल बात ना बोले के चाहिए, माता रानी के गीत गावल जाला। चल अपना दिन के गीत कहा बता काजी गावल जी बना हां छानी की छाना छाना तनी धर आई तू धर त गाय गीत सुना लागत है उहे नु दीदी लोहिया बनाई ना जी। गावत आईनी बजावत आईनी लागत आईनी मैया, रे गावत आईनी बजावत आईनी गोरा लागत आईनी मैया। तोरे दर्शन वाला परसनवा पड़नी मैया, रउए दर्शन वाला परसनवा पड़नी मैया। गावत आईनी बजावत आईनी गोरा लागत आईनी मैया, गावत आईनी बजावत आईनी गोरा लागत आईनी मैया। रहुरे दर्शन वाला परसनवा पड़नी मैया, रहुरे दर्शन वाला परसनवा पड़नी मैया। आवो भागे दुर्गा मैया आईनी मोरा गाना रे आईली मोरा गाना पावन सखिया गाना पूरा चौकी चनना दीपाव सखिया गाना पूरा चौकी चंदना। गाओ कनिया हमार आई दीदी गावत नहीं जी यार, अब बूढ़ी कोकनी के तब मन करता है दीदी जी पिता के रह जता एकदम से।
गाई दीदी अपन वो गीत गाई तो हमार त गावे त ना आवेला लेकिन असही गावा तनी चल छोटा मोटा गाई मैया चार खंबा गड़ली बिहिया में मैया चार खंबा गड़ली बनारस में मैया चार खंबा गड़ली पटना में मैया के टीका मैया के टीका हरदार मैया के चुनरी लहरदार मैया चम चम चमकेली मंदिरवा में मैया चम चम चमकेली मंदिरवा में एक का दे दे गिल्ली का पूजा बहुत चढ़ाए बर हो गल बटे गिल्ली 14 को चढ़ेला को चढ़ेला दू गो 7 जगह दू गो चढ़ेला 7 जगह चलो हम चढ़ाए बर निकाल लेता नहीं ठीक बा आ जौन बची जौन तू छान के लेके आई हो ठीक बा ठीक बाटे धइले जाइए दूसरा बर्तन में ठीक बा सखारी में मत धरी हो ठीक बा जाई हम जाता नहीं चढ़ा देता नहीं आ ओकरा बाद ओने लइकन के जाय मत दिया पूरी मत उठे जब बिहान भइला हां आ उ चमनिया डगर दे दिहन जानू तब उठेला पूरी ठीक बा दीदी बाबा घर में कोई के ढुके मत दिहा रुक जा 2 गो कम होता तले अपना गांव दिन के गीत गावो नैहर के कबीर कहिए दीदी हमरा गीत के लूरे नहीं के माई बाबू गीत ना गइलन तो हम कहां से गीत गाई बाघवा गरजे डरिया लागता रे माई बाघवा गरजे डरवा लागता रे माई खोली ना के वरिया अंदर जाए दिए माई खोली ना के वरिया अंदर जाए दिए माई पूजा सल बड़ी जा पूजा कर तरी जा एने खा के अणचे के चाहिए तो पूजा कर तरी जा ना जाने का पूजा में धइल बाटे पूजा में का बा पूजा के काम खत्म बा हाँ। जेवन बात एवन हेने धइल बा पूजा के तो खोखड़ काम खत्म बा कहानी खत्म बाटे मार जने बैठल बाड़ी जा कोइले बाड़ी जा है हमने के लड़का सब कहत नहीं बाबू है मुड़ा वाला मछरी पता कर गड़ही कहाँ छनाता गड़ तो पहले बारे भाई पेट फूल गुलाता खिया देले बाबा मेरे बैठ नहीं के जतरे मैदान तो लाग गई मैदान लगे तो मैदान बुझा था यार खेत जगह तो सुखाइल बे घर दिक्कत नहीं के लाइटिंग में जेबू मारी तर धड़ ऐसे बढ़िया से बाहर चल जाए मैंने बुनी परवावे के बाद धड़ धड़ कर के बाद गौंजे ला रे तब झरेला नु तो गौंजे लागेला लाइटिंगवा में तू तो छोटे पके हागा ना हवे मैं तड़र क के हमर समझो बिना देखे लू सर एकदम जान जे मछरी बाबू मसाला लगा के आ तोड़ के ऐसे खा के आई कहां जाई रे बाबू हां ये ऐसी चल जाई बिहिया होते होने आरा चल जाई पटना चल जाई ओ जाले आवत ही जाई ने रांची ओरे सही कहते जान तारा जिंदगी में लइका कुछ बा ना बेटा जाना लो जिंदगी में कुछ बा नहीं अपन अरे कमा तो आदमी काहे बका हां तो ये जोगा के रखे खातिर ना काली खल किस्मत में काले के अइब काले के जइब काली खल किस्मत में बबुआ मुर्गा बनइब खियइब माई के करेजा जुड़वइब ए बबुआ स्वर्ग में जइब करे दादी निमन गाना गावत हड़ू माई हमर गाना देखले कोन गलिया केतना पूजा उजा होता हमरा घर त काज पूजा के गा कर तो हम का जानता नहीं रे दादा नहीं जानते नु पूजा मेहरानू करती है तो तेने कर लिस रे दी अभी 2 पीस बाटे मुर्गा बने मुर्गा बने ले मुर्गा खइले बड़ा लोग भाग लो ना हटाइला ए तू डाल रेस्ट मसाला आ गरम पीस के तू अब जाके नहाए के न पड़ियो मम्मी से कम त मरबो
करी हमारा तो जो हमरे के दुआरा पर का सटल बड़ी तो पहले ना की त नहले बे तब अब का नहीं बे रोज रोज दुआई नहीं बे तो छू देला मुर्गा मछली खाले बड़ा तेरे बुझात नहीं के तालो बे तो तू ना होली है रे तो तोरा में गलती बा खाइए बेरा खाइल बाटे ओ जे चढ़ी पूजा पाठ होई तो पूजा हां तो घर में न चढ़ी ऐसे तो खा कम के बाहरी बैठल बनी हम जा को नहाई में तब जाइम जा गोड़ लागे हां लास्ट में मुड़ी चल के पटक लेवल जी नहा के कह जने कहां डीजे बजे तो बुझे कि मंदिर पर डीजे ले आई बावन हां तो आज त्योहार बा तो बजे में ना हमने कर ना कहूं हमने करे ना तैयार हाय डांस कोई क्वेश्चन नहीं है बढ़िया भी खराब बताओ ए दाता में फसल बताई सीख लिया ना निकाली गुदवा है और दाता गाँव पूजा जाती देख लो तो लोग पूजा खातिर के बना तो लोग पूरी उड़ी हाँ। आई देखा तो रुका खोले भाई लोग पूजा भाभी मुर्गा साफ माता रे से नहीं के डर का जी डर बाबू गुदवा नहीं के का डर अरे या के फफेलिया चपात दिहनु तो ठीक हो जाई हां तू चुलो लगावे में जाइए भाभी लगावे में जाई अका हमने के गलती कइले बन जे हमने के फेल शरम लागा त कि सास के रहते भरे के सास मर गइल भाई हमनिया के बनावा तनी जा चढ़ावा तनी जा कह तनी जा तनी को शरम बा रउआ जी बाबा जी नहीं के डर का तन को देवी माई से नहीं के परको को देखा जाता है अभी लड़ाई के बाबू अपने नहीं के देखले परको नहीं के देखले गोदी में रखे जब बना खाली नहीं तो में हाला का बात बा सुगंध देखो कितना बढ़िया बा ऐसा बनैले रहलु का कबो हेलो खाला भौजी फिर सब नहीं देखा तारी सब हां सब देखा तारी तनी को शरम नहीं खे साथ में आया वाला जा सब बेहाया अगर बन जा बेशरम हो गइल बनी जा तनी को लाज नहीं खे हेलो फिर नहा लियो छुआ बनी तारा के सब अलग से समर तू ढेर में डाला के माई के डलवा बुझा हिला ढोणी देखो तू खान रहे ऊंचा हो तो माई के खियाई ना माई के ना खिए तो करेजा कैसे जुड़ाई बड़ा माई के करेजा जुड़वा तारा भाई के बेटा ना ओ माई ले पड़ के कोई बा जन माई 9 दिन खाती आइल बड़ धरतिया फंका ले पड़ के कोई बा तू तो माई को देरी जितना करे करो कोली अपन ले कमा सर खा सर करो सर हम कमाई ने जे खाई नहीं अरे शरम नहीं खे लागत तनी को उनके गोड़ा था दी शरम नहीं उहे गोड़ा आप तुरी अंदी वाला कमाई के दिल भाई खाई ले उहे तुरी अनु है देवी देवता का पूजा कला मातारी के ना करा तो फली त ना आज हमर एगो हमरा के मुर्गा बना के खियोला त आज हमर रोवा रोवा आशीर्वाद करा के दे ओए खातिर छछाई रहलुआ छछाई रहलुआ नमी बाटे त नमी माई कहत रही कि मुर्गा मछली अच्छा ठीक है बा उनका फल बहुत जल्दी मिली कहे के नहीं खे फल बहुत जल्दी छुबो मत करो हम टाइम घर में मेरा रुआ ना आनी बता चपटा मर जी अरे हमारी के एने बनाई जा खैनी जा इनके कोरन से पूजा पाठ ये का दिक्कत बाटे गोड़ लगे ना जाए के छोड़ दे छोड़ द ना जे लगे के तो बुझाता का निकल जे लागले जाय नमी में गोड़ लगता है तारा का हां गोल लागत जा चल जेबू फिर आइए परसा फिर आई हां तब का जो त हमर के गोल पर पिसा बुझाता मैं अटकल करदनी में लेके आओ जल्दी बाबू जो डर लगता है कि दीदी जो ने गइल बनी बूढ़ी के खोजे आ देखत है कि मुर्गा मछली खा दे कुछ कम मत दे ये कहाला दीदी जो कबे मना करे कि यदि मत जाई जदी छोड़ दी जब बा माया बेटा हुए हो जो बिल बन मुर्गा मछली अपन मन के खाता ने त के कहे जाई ए कनियावा का दीदी बन गइल अकेले हुने कितना हम काम करी जी है नहीं छानी की बेली की क्या करी कि लोइया वाला अभी ए बच्चिया बताई ना बनैलु हो दम बेला तनी तू छाना द बेली रहुआ बेली आ उ का गनी दीदी जी ऊ कहते ना कि आवा तनी सब तोर तैयारी क के अच्छा कल सा भी गनी है कल सब फिर गइने कन ठीक हो जाई अच्छा ठीक है बाटे जाए ज्यादा कल सा भी तो उसे अच्छा का बाटे जाके मैं करन धर्म अपन सब तो ठीक है नु कहता नहीं दीदी गनी पानिया बुढ़िया के बोलनी ये खाची का कहता री बुढ़ी का कहली अरे लौनिन के लाज बोलो तन त लाज बाटे लाज नहीं खे माये बेटा हे कान से सुना हे कान से निकाल देता डन जा दुन तारा मर्दों के खाए भर दे देले बानी कनिया मा तारा मर्दों के खाए भर दे देले बानी ओ नतिया हुए बा हम तो मुंह से आज के दिन गाय में मौगी के मत बनौले रह तार मौगी हम ना हनी ध के कानवा नु कबार दे कान द कबार के तक हिच देनी है तब बुझाई दजा हो कनी दजा हो गए दीदी जी हो गई जी छानता है रुक जन छान देता नहीं बैठी छान देता नहीं छाने के बाद जा ले जाके चढ़ाई सबका तैयारी आ गई चढ़ावर के पूरी हो गई बटे तो छिपा धरा और छान के वाला के रखा जाए ली धरी रोज लिपनी है कल सब भरनी है भरी? कोई है छकवन पीसे लागनी आट पिसा गेल छाक हां छक पिसा गुलाई धरा जाए देखना आ कनी नु कब बाबू सात जगह चढ़ेला देख ली
ठीक बा अजी दीदी रवा का मेजी कहानी है कि हमारे गांव और नु अथु के ऐसे पूरी चल रहा है देख लो बनी कि ना ये दीदी तू गाँव निकल जा आ दुगोर निकाल लीजिए चढ़ा कर बैठ बा मैं नहीं के बोलता अच्छे लगा हो रुकी जी अच्छे तो लगते बा अच्छी निकाल रुकिए दीदी कोई ओकर डाली मत छेके मत दे हमर कोकानी के रुक करे आई है नहीं जा ये जेको सास रहते हुए नु पतो ना पूजली स जेको सास ना रहती उसका पूजे आदमी हैं गाय तो उठा के निमिया के डाल निमिया की डाल मैया लारेली झूलू हवारी झूली ना किस्सा तो बहिन गावेली गीत की झूली ना किस्सा तो बहिन गावेली गीत की झूली ना नता झूलत मैया के लागले पियासिया गी चली भइली ना मैया मलहोरिया हमारा घर चढ़ा बाटे हां ताडो मनियो चलो ले बेटे मनियो को ये जाई ये नहीं के सुना मम्मी कहते जो तू गा के आ तो आ त गाय देखा तू कतना सुना थे हमारा घर के गाय वाला बा अजी भी हमारा अजी गा बकिया गाय तो ए बुची हमनी के सास जानते बाड़ू बहिलाड़ी घूमे ले जा ए बुची गाय तो गाओ बुची गाओ खाली उ करा के हर चीज में मन ना लागला बस खाली नोचे वाला में मन लागेला हां हम सुननी नाम नहीं की धरत नाम ना नोचे वाला ना मत धरम तो खैले बड़ी नाम का धर गाय की तेजी खेलावाड़ी गावा गावा ठीक बा गोड़ लागल जला जा जा झूला तो तोरा वो उसका ही याद बता मैया राउ छोटी मंदिरिया निउरी गोड़ कैसे के लागी मैया रउटी मंदिलिया निहुरी गोड़ कैसे के लागी हो कैसे के लागी मैया कैसे के लागी मैया कैसे के लागी मैया रउर छोटी मंदिलवा निहुरी गोड़ कैसे के लागी हो निउरी ताए मैया लचके कमरिया निहुरी ताए मैया लचके कमरिया ठीक बीजे चुनरिया निउरी गोड़ कैसे के लागी हो बैठी तभी जे चुनरिया निहुरी गोड़ कैसे के लागी हो मैया मोरी छोटी मंदिलवा निहुरी गोड़ कैसे के लागी हो मैया मोरी छोटी मंदिलवा निहुरी गोड़ कैसे के लागी हो अब गावा जा एगो गानी नहीं बाप रे गीत तो अपने लेखा चुनमुनिया सिखले बनी एगो नहीं के भइला बेबी नहीं के भइल अच्छी नहीं बनिए दीदी जी चलिए जल्दी सब कोई के चढ़ गला मने चढ़ल जा चढ़ावल जाओ अब ले ले दे चढ़ावा जा मुझे तनी अब कहती प्रसादी बैठे के हमनियो का अच्छा मने नंबर डालाओ नहीं के भाई तेल मत डालो ना बिहार में डगर दे तब नो चली अच्छा तो सुबेरे चली झूलता मैया के लागली पियासिया की चली भइल अच्छा ठीक बा दीदी चढ़ा दी सब कुछ चढ़ा दे लेके वाला पूरिया छाने अरे सलाइया लेके आवा जा हो हां देखा नहीं यो मेरा ट्रैक करते बस हम पूजा को पकड़ थी टाइम से बच्चा को सलाइया लेके का जाने ये पूजा को पकड़ के दिन हम तलफल एकदम वाली ई ना कि हां समय से आए पहले चलो हाल के दिया बार के पहले चढ़ा ली सबके लाता कहो दीदी घर बा चढ़ गई उन लोग घर गीत एकदम चुप हो गई चढ़ावत रही जा गावत रही जा गीत निमिया की डाड़ी मैया लावेली झूलू हवा की झूली ना की मैया मोरी गावेली
अरे पसंद को बोलो नहीं जा कौना बने बोले कोई लारिया की कवना बना मोरा बोले हो ये मैया हो कवना बनवा बोले सहरे सवा तर थवायावत देर भइले हो ए मैया हो कवना बनवा बोले सहरे सवा तर थवायावत देर भइले हो आवत रहनी हो ए सेवका आवत रहनी हो आवत रहनी हो ए सेवका आवत रहनी हो ए सेवका राहिया में बाझिनी भेटैली बलवा देहत देर भइले हो ए सेवका राहिया में बाझिनी भेटैली त बलकवा देहत देर भइले हो कौना बने बोले कोई लारिया त बने बोले कोई लारिया त कवना बनवा बोले हो ये मैया हो कवना बनवा बोले सहरे सवा तर थवायावत देर भइले हो हे मैया हो कवना बनवा बोले सहरे सवा तर थवायावत देर भइले हो आवत रहनी हो ए सेवका आवत रहनी हो आवत रहनी हो ए सेवका आवत रहनी हो ए सेवका राहिया में कोरिया भेटैले त काया देहत देर भइले हो ए सेवका राहिया में आवत रहनी मुर्गा तले के हो थरिया आइए दादा मैं नष्ट भाई आइए दादा आइए माता रानी अरे सही मत आइए दादा यार का अरे चुप जगह ना में केनियो नहीं अरे कम से कम आज के दिन नमिया के दिन मान को रात दादा अरे आइए दादा आइए माई हे माता रानी तू ही अब इंसाफ करबू माई तू ही इंसाफ करबू न त आंख ना खोलबू आज नु त लोग तारा के सोची कि ढोंगी हड़ू पूजा चढ़त है जब बैठ के खात ऐसन खेलवड़िया अरे चलो बढ़िया माई का बाल बच्चा पोसले हिया हो कैसे बेटा पता उतार रही है कि हम मर जाओ काहे मोई रे बने काहे नया में भत्ता कर का कर मुंह में से देखी मामी जी खाई माथा मेरा के आइए दादा अरे का जी लगावत हो बुढ़िया कोकनी के आगा का तू जी लगावत रू आइए माई चढ़ गल त खा लो साहब लगा डाली ढिड़वा में जाई डाली ढिड़ में अभी हम कुछ नहीं की बोल सकते अभी हम पूजा का बारी अभी हम चढ़ा ले तबे कुछ कहा आई हो दादा हम बोल लेते मेरे को आई हो भगवान जी आई हो माता रानी खा करिए दादा आइए माई अरे मार लता मारी जी लता से पिछुआ दे हम कैसे भी दिए देखावे के बा बोल लगे दिया जे कोनो बात कर सब लेके अभी इनकर काढ़ा तनी धट उहे काढ़ा तनी रुक जस खाली पूजवा कर ले दस आइए माता रानी रोवा हमनी के गलती सही माफ करम काहे से हमनी के सच्चा मन से करत तनी जा का करम हमनी के सासे लंगटिन बिया राछिन बिया दलित जननी हमनी के नहीं की जानू गलती कइले उ कइले भी मोटा की ओकरा के जौन सजा दे कोई रोवा जौन सजा दे हम हटाए दादा ये गीत गाओ जा माई के मनाओ जा हमार के पदरस बुढ़िया गाओ जा उठावा का करबू रानी हो ये सेवा करावनी हो ये सेवा कराइया में कोरिया भेटाइले त काया देहत देर
दीदी जी माता रानी नाराज हो गई बड़ी दीदी जी। ये दीदी जी माता रानी साफा नाराज हो गई। मनाओ देखो तो दिया नहीं के जरूरत है। आयो माता रानी गलती सही माफ करी। हमनी के का कोइले बन जा रौरा के बताएं। हमनी के तनी माने से पूजा पाठ करत नहीं जा। हे माता रानी माफ करी कोनो गलती हमनी के का कोइले बनी जा। गीत उठावा हो कनिया गीत उठाओ जाओ। कवन फुलवा फूले ला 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 हे कवन फुलवा रतवा सजुए हो हे मैया हो कवन फुलवा जी दीदी जी काहे मची सब माता रानी